भोजपुरी के तो चर्चा होते बा, भोजपुरी स्टार लोग के भी चर्चा होखता। लेकिन भोजपुरी में का चर्चा हो रहल बा और का नया हो रहल बा, का ऐसन हो रहल बा जौन आप लोग अब तक नहीं जा जानत। तो का भोजपुरी के श्रोता हैं जा, भोजपुरी के ऑडियंस हैं जा, बिहार यूपी के रहे वाला है जा, भैया आप लोग बताइए कि कुछ लोग तो भोजपुरी के बर्बाद करते बा, भोजपुरी के जौन आज ग्रोथ हो रहल बा, चर्चा हो रहल बा, ओकरा के भी मतलब माटी मिटावे पर लागल बा। लेकिन कुछ लोग ऐसन बा कि पता ना का जिद लेके आइल बा, का कोई चाहत ताटे बुझाते नहीं के। पवन खेसारी के तो आप लोग नाम जानत हैं, जब फेमस बड़े वो लोग के कारनामा देश दुनिया जानल बा, सबे देखता। लेकिन कुछ लोग ऐसन भी भोजपुरी में बा जैसन कारनामा करता, जेकरा बारे में आप जान जाइन जा, देख लेम जानू तो हम जब बाप रे बाप पवन खेसारी कुछ नहीं खेलोग, ऐसन कारनामा कर दिले बड़े। हम खास करके बताओ तो ऐसन कारनामा कर दिले बड़े जौन कारनामा आज तक भोजपुरी में पवन खेसारी भी करे से मतलब संकोचे ला लोग कहले ही नहीं खेलो, बहुत कम कहले वालों बाई चांस हो चुकल बा। लेकिन ई आदमी जो अब तक भोजपुरी में केहू ना कलू कह दिले बड़े। हम बात कर बड़े भोजपुरी के एक्टर पृथ्वी तिवारी, जे साउथ में भी काम कर ले बड़े, बड़े बड़े गाना हमने के बीच में दे चुकल बड़े, जेकर गाना 1 करोड़ से ज्यादा लोग देख ले बाटे। पाखी हेगड़ा के साथे गाना आइल बाटे, नीलम गिरी के साथे नचा दिले बड़े। लेकिन अभी एगो ऐसा स्टार के साथे काम कर दिले बड़े, ऐसा हीरोइन के साथे काम कर दिले बड़े, जेकरा के पवन खेसारी भी नचावे में संकोचे लालो और सोचे लालो। जी हम बात करल बानी भोजपुरी के सुपरस्टार अदाकारा अमरपाली दुबे के, उनका के नचा दिले बड़े अपने गाना में काट लिए गाल टमाटर जैसन गाना आइल बा टिकमी भोजपुरी यूट्यूब चैनल पर। पृथ्वी तिवारी के गाना हटे जेमे उ गावे ले ना गईले शिवानी सिंह बाड़ी, कतने बैक टू बैक गाना दिले बड़े। आप लोग टेकमी यूट्यूब चैनल के खोल के देखम जा तो एक से एक बड़ गाना बा। पृथ्वी तिवारी के सिर्फ एक्शन आप लोग के देखे के मिली, पृथ्वी तिवारी के सिर्फ आप लोग के कलाकारी देखे के मिली, पृथ्वी तिवारी का आप लोग के क्रिएटिविटी देखे के मिली। साउथ में भी काम कर चुकल बड़े, लेकिन अपना भोजपुरी खातिर अपन बिहार यूपी के शान बढ़ा रहा बड़े, भोजपुरी के आगे बढ़ा रहा बड़े पृथ्वी तिवारी। इनकर काम देखम जानू तब दांत तरंगुरी दबा लेम जा, सोचम जा यार आज तक और ऐसा कलाकार के अगर सपोर्ट ना करी जा तो भोजपुरी कैसे आगे बढ़ी। पवन खेसारी तो ठीक बा, लेकिन एगो सुपरस्टार दूगो सुपरस्टार होकला से भोजपुरी थोड़े चली। ऐसा लोग के आप लोग को सपोर्ट करे के पड़ी। आज भोजपुरी में ऐसा वीडियो आप लोग देखते जा, टमाटर काट लिहले टमाटर जैसन गाल जेमे अमरपाली दुबे के लेके आइल बड़े, निरहुआ के साथे और निरहुआ प्रोडक्शन हाउस और अपने प्रोडक्शन हाउस में अमरपाली दुबे काम करेली के दूसरा संगे जल्दी काम करस ना, बाई चांस के संगे काम कइले बड़ी। पवन खेसारी संगे तो बहुत कम काम लौकल बाटे, फिल्म गाना गिनल चुनल अमरपाली दुबे के साथे पवन खेसारी के बाटे। वो हीरोइन के ले आके अपना साथे नचा दिले बड़ी। तो हमारा सोचे वाली बात मतलब हम सोच रहे बने कि आखिर कैसे कैले हुई हन, का बात होली राज बाटे। आप लोग नीचे कमेंट सेक्शन में बताइए जा। और टेकमी भोजपुरी पृथ्वी तिवारी जिसमें सवाल बाकी कैसे ही पॉसिबल हो पाएगा, इस सवाल के आपके जवाब जरूर देवेगा, हम जाने के बड़ा इंटरेस्टेड बानी। और महाराज आप का जिद धइले बानी, का जिद धइले बड़ी एजा लोग मतलब फाटल बांस नियन गावता, लेकिन सिंगर के नाम में अपने चाहे। अरे हुआ सिंगिंग के हुआ से करवाओ तनी, हीरोइन बड़े बड़े के ले आओ तनी, इतना बजट लगा रहा बनी। टेकमी कंपनी से लगातार काम कर तनी, भोजपुरी में एक से बड़े बड़े कंपनी बाड़े। अब 1 करोड़ से ज्यादा गाना पर व्यू आ चुकल बा। पाखी हेगड़ा नीलम गिरी बड़े बड़े हीरोइन के साथ गावत तनी जा। ई बता दी कि जौन गाना आइल बाटे काट लिहले टमाटर जैसन गाल अमरपाली दुबे पृथ्वी तिवारी के साथ नजर आ रहल बड़ी। मतलब अमरपाली दुबे जल्दी एल्बम उल्बम करस ना, फिल्मों ना करस। हम बात बार बार कहत नहीं कि पवन खेसारी संग भी बहुत काम भइल बाटे, बाई चांस भइल बाटे। लेकिन पृथ्वी तिवारी अमरपाली दुबे के साथे एमे रोमांस करत नजर आ रहल बड़े, मजाक मस्ती करत नजर आ रहल बड़े। और वीडियो भी ऐसन बा कि पवन सिंह जो आज क्वालिटी बनावत रहनु, सच में टक्कर के वीडियो बनेले बड़े। खर्चा भी जबरदस्त लगा रहल बड़े पृथ्वी तिवारी। काहे खातिर? भोजपुरी खातिर। अगर आप लोग ऐसा कलाकार के प्यार आशीर्वाद ना देम जा तो फिर भोजपुरी के बर्बाद होके से केहू बचा ना पाई। ऐसे एल्बम इंडस्ट्री आज बाचल बा, फिल्म इंडस्ट्री के हाल ऐसा ही बा। तो आप लोग ऐसा कलाकार के सपोर्ट करी जा। डिटेल बात करी तो गाना के धर्मेंद्र यादव लिखले बड़े, आर्या शर्मा जी के म्यूजिक बा, शिवानी सिंह में गाना गईले बड़े, शिवानी सिंह का आवाज बा, पृथ्वी तिवारी एक्टिंग कैले बड़े। पृथ्वी तिवारी का पुरान भी गाना देखम जा, मतलब बैक टू बैक इनकर हम गाना के रिव्यू करे नी, न्यूज बनावे नी। कमाल के एक्टर बड़े, कमाल के मेहनत करेले और एकदम उनका मतलब एक्टिंग और इनकर क्रिएटिविटी जो सोच बाटे नु सबसे कमाल के बाटे। एक्टिंग तो बहुत बढ़िया करत है, एकदम लाजवाब बाटे। आप लोग के एक्टिंग भी ना चाहिए, लेकिन जो इनकर क्रिएटिविटी सोच बा ऐसा ऐसा गाना पीछे आप लोग जरूर देखम जा। बहुत सारा गाना बाटे, हिट गाना बाटे। तो एक गाना का भी आप लोग ऐसा ही प्यार आशीर्वाद देम जा। जना गाना के नाम बाटे काट लिहले गाल टमाटर जी, अमरपाली दुबे के साथे ही गाना बाटे, जौन की टेकमी यूट्यूब चैनल पे आ चुकल बाटे। नीचे डिस्क्रिप्शन में लिंक भी बाटे। परसुन यादव जी बहुत बढ़िया वीडियो बनेले बाटे, कोरियोग्राफी और डायरेक्शन जबरदस्त बाटे। आर्या शर्मा के म्यूजिक बाटे, मिला जुला के जबरदस्त बाटे। आप लोग के न्यूज और रिव्यू कैसा लागल नीचे कमेंट सेक्शन में बताई जा। और ऐसा कलाकार के प्यार आशीर्वाद जरूर देम जा। मिले तने अगला वीडियो में अगला न्यूज के साथ, तब तक ले जय भोजपुरी एकता बना के रखे।